शिकारपुर रिपोर्टर रियाज अली मीरानी। अवामी जिदोजहद कमेटी तरफा शिकारपुर में वधंदड़ बदअमनी ख़िलाफ़ बुख हड़ताल कैंप ज़िले में धाड़ियल रात जो ख़ात्मो कराइण जो मुतालबो। ख़बर मूजिब अवामी जिदोजहद कमेटी तरफा शिकारपुर में वधंदड़ बदअमनी ख़िलाफ़ बुख हड़ताल कैंप लगाई वई, जंहिंमें मुख़्तलिफ़ सियासी समाजी अगवाननि शहरनि वॾी तादाद में शिरकत कई, जिनमें असगर अली सेठार, मियां ज़फ़र अली, कामरेड असदुल्ला सुमरो, एजाज़ काके पुटो मक़सूद मीरानी, इमरान मंगी, मौलाना अब्दुल फ़ताह महर ऐं ॿियनि शिरकत कई। अगवाननि एहतजाजी कैंप ते ख़िताब कंदे चयो त शिकारपुर जो अमन हथ वठी तबाह कयो वियो आहे। माण्हू रोज़ अगवा थी रहिया आहिनि। फुट लुट जो सिलसिलो बंदि नथो थिए। धाड़ियल हाणे ग़रीबनि खे अगवा करे तोहफ़े में लाश ॾियनि था, पर पुलिस हथ ते रखी सुम्ही पई आहे। शिकारपुर जे विच शहर मां दुकाननि तां फुरलुट थिए थी, पर बदअमनी ते को बि ज़ाब्तो नाहे आयो। हिननि चयो त धाड़ियलनि जे ख़ात्मे लाइ नाले मात्र ऑपरेशन कई वई, पर अरबनि रुपयनि काग़ज़नि में ख़र्च करण बावजूद को बि खड़तेल नाहे निकितो। हिननि मुतालबो कयो त जेकॾहिं शिकारपुर मां बदअमनी ते कंट्रोल न कयो वियो त नेशनल हाईवेज़ बंदि कंदासीं।